ओहो। और बाबा जोर लगाया जी राजमणि दूणा माळ लगा दिया आमा का चढ़ा। और कदे कदे राजीव जातो बूढळी बाबो नाथ जो। आजा, आजा रे मेरा नेवा का खेड़ा। बाबा जी लगाया धूणा माळ, माताजी आम र आमली लगायो छामा का चेडा। एक कदेक समय में राजीव जातो बूढळियो मेरो बाबो नाथ, जणा खेतो मेरे कने आजा रे मेरा नेवा का खेड़ा। बाबा जी लगाया राजमणि धूणा माळ, आम र आमली रे मांय सूं पान फूलको बो घी। ये माता बतावे छे राजमणि, ओ मन्ना ने कड्या की नेतु गुजरी। पिता नेवो बाग को तो गुरु बतावे मिल्यो छे मने रूपनाथ जोगी। जोगी। बोले माता जी मने मन्ना ने कड्या की मेरी माता बतावे छे, नेतु नाम बतावे छे, पिताजी नेवो बाग को बतावे छे, गुरुजी रूपनाथ जोगी मिल्यो छे। अब माता साडू मन में विचार करबा गयो छे कि जब नेतु जी सती होबा गई जणे 6 महीना को छोड़र गई छी। और पळ पैदा हो रियो वो कोई लड़को छे। अब गोदी में ठा ले छे, माता साडू मेरो ही मेरो करबा के लाग जाए छे। राजी होगी साडू जी, गांठे पचोर कर बाबा जी कानी लंबाई पसारिया छे हाथ। वर्ष 11 पाछे दोनी माँ बेटा के बिस्टोड़ा के मेळो होयो जणा बांगी जी के भागर घाली छे बाथ। माता साडू बांगी जी ने मेरो ही मेरो करबा के लागी। अब बाबा जी तो बाबा जी के मायने रमझट हो रियो बांगी जी तो। बाबा जी आला भेस ले राख्यो और काना में मुंदरा घाल राख्यो। माता साडू मन विचार करबा लगी कि बांगी जी ने साथ तो ले चालांगी, पण यो तो बाबा जी में रमझट हो रियो तो साथ चालणो हाथी कोना। बाबा जी की साथ में बांगी जी ने ओळमा माता साडू देवा के लागी। बाबा जी होगा थे भाई अंधड़ बणा का बंस में बैठ का घाल घाल लंगोट। अरे कईं सी बस सांग काळजा खेड़ो चौसलो तो तेरा बिना कुण तोड़ेगो, दुश्मन को नो गुजरातो कोट। अब नेतु जी सती होबा गई जणा वरदान देर गई छी कि बाबा जी ने कान फोड़र मुंदरा बना पहरा दीजे, कदे ना कदे पळ पैदा हो जाएगो तो राता कोट ने यो ही तोड़ेगो। माता साडू भी साथ छी नेतु जी की, माता साडू ने थाक छो अक वरदान लागेड़ो छे दुश्मन को राता कोट राव जी को यो ही तोड़ेगो। पण यो साथ चाले जणा तोड़ेगो। दूध बूरा पाऊंगी तूने काळजा खेड़ा चौसले घलवा दूंगी गढ़ बदनोरा में धूणू। भाई र भतीजा तूने करेंगा बा काळजा नमस्कार, तो आज क्या देगो तेरो भाई बूणू। बोले बेटा तेरे बाबा जी होबा को चाव छे तो उंडे बदनोरा में धूणू घला दूंगी और उंडे चाल रे तपी। अब माता साडू की बोली बांगी जी के भा जाए छे और माता साडू ने बांगी जी खेबा लग जाए छे और माता साडू खड़ी खड़ी सुणबा के लाग जाए छे। और माता के बोली वो बांगी कर जंदाड़ बगयो। मना में रे घणो होयो दाव। और कईयां सीख चालूंगो राजमणि तेरा साथ वो। खेत में पड़ी छे 500 बायां के रो। माता क्यों बोली जंदाड़े बांगी जी के बहगी र बांगी मना में घणो होयो उदास। ये कईं सीख चालूं राजमणि तेरा साथ में, खेत में पड़ी छे मेरा 500 भायां की लाश। थे चालो राजमणि खेड़े चौसले, पाछे देखूंगो मतवाळा का घर गाड़ी। ये तेरा दिन चालू कोना राजमण, तेरा सातम गैल से कर जाऊंगा, मेरा भायां का दिन बाड़ी। बोले माता जी, मेरे तो भाई छा तो और माँ बाप छा तो आई छा, और वाने तेरा ग्वाल मुरछा के मायने ले दिया। बता मैं तेरी साथ कयां चालूं, आंका दिन बाड़ी कर फेर मैं आऊंगा। अब माता साडू मन में विचार करबा लगी कि बाबा जी तो चालबा तैयार छे, पण बाबा जी किम गेलो करां जणा पार पड़े। माता साडू भगवान देव कन चली गई। बोले महाराज, तेरो भाई एक ही धूणी माले बाबा जी कन मिल गो। और जो तू बाबा जी ने सरजीवण करे दे तो बाबा जी आपणी साथ ही चलियो चल। भगवान देव माता साडू ने खबर लगो, बोले माता जी, पहली भांगी जी कन बचन भरा ले, खणा बाबा जी ने सरजीवण करूं फेर भी वो नट जाए। तो भांगी जी ने माता साडू बचन भराई, बोले भाई बाबा जी ने तो मैं सरजीवण करा दूंगी, पण तूने म्हारे साथ चालणो पड़ेगो। माता जी जरूर चालूंगा। भगवान देव सपड़ा बैठा छे। सपड़ा बैठ का धर्मराजा देव जी अम्मी का बरसाया में बाबा जी का अमृत का छांटा दियो, जणा बाबा जी की होगी कंचन बरनी देह। बाबा जी ने भगवान देव सरजीवन कर दियो छे और बाबा जी खड़ा हो जाए छे, भांगी का अर देव का मिलान होबा के लाग जाए छे। नारायण छोड़ो लीला घोड़ा को पायड़ो और भांगी जी ने दिख्या छे बहरू बळकता ने।